अस्सलाम वालेकुम नाज़रीन, प्रोग्राम जवाब खपे में तो मेज़बान अली रज़ा मंगी तव्हां हाज़िर आहियां। नाज़रीन, मुनशियात नस्ल तबाह करे छॾींदी आहे। केतिरनि ई मुल्कनि जा मिसाल असांजे साम्हूं आहिनि। अफ़सोस सां चवणो पवे थो त पाकिस्तान बि मुनशियात जे वर चढ़ंदो वञे पियो। मुनशियात जो विकिरो एतिरो त सवलो थी वियो आहे, ॼण त का आम खाधे जी शइ जेका आहे उहा राइडर खणी अची पहुची वञे थो। ऐं हुकूमतूं आहिनि, इदारा आहिनि, उहे कमु कनि पिया। केतिरी कारकर्दगी आहे, केतिरा क़दम खयां पिया वञनि। मुनशियात जो जेको सप्लाई आहे उहा कीअं रोकी वेंदी, इहो बि हिकु वॾो चैलेंज आहे। फोर्सिस बि आहिनि, ख़ासि तौर ते जेके नौजवान नस्ल आहे या जेको शागिर्द आहिनि स्कूलनि में ऐं तालीमी इदारनि में मुनशियात पहुची वञे थी। जेके चेन आहिनि, माफ़ियाऊं आहिनि, उन्हनि जी बि निशानदेही थिए थी, पर उनखां पोइ उहे बि कार्रवाई खां आज़ा थी वञनि था। ताज़ो ई आमिर मुस्तफ़ा क़तल केस असांजे साम्हूं आहे। कराची जो नौजवान जंहिंखे मारियो वियो, उनजे दोस्तनि ई उनखे मारियो, क़तल कयो, उनजी गाॾीअ खे बाहि ॾिनो। उन में बि केतिरा ई इंकशाफ़ थिया आहिनि, उन में बि केतिरियूं ई जेके शख़्सियतूं आहिनि उहे इन्वॉल्व आहिनि। उनखे ज़ाहिर कयो पियो वञे। कुझु अञा ताईं जेके ज़रियनि खां ख़बर पवे पई त उहे खोड़ अहिड़ा नाला आहिनि, खोड़ अहिड़ियूं शयूं आहिनि जेके अञा ताईं डिस्क्लोज़ न पियूं कयूं वञनि। मुनशियात जो जेको विकिरो आहे, मुनशियात जी जेका पहुच आहे, उहा शागिर्दनि ताईं ऐं तालीमी इदारनि ताईं कीअं पई थिए, उनखे रोकण जे लाइ सिंध हुकूमत छा पई करे, असां हिन वक़्तु राब्तो कयो आहे। सिंध हुकूमत जूं तर्जुमान आहिनि सुमिता अफ़ज़ाल सैयद साहिबा। अस्सलाम वालेकुम मैडम। मैडम आवाज़ आ रही है आपको? जी बिल्कुल आवाज़ बहुत आ रही शुक्रिया, है। बहुत शुक्रिया। मैडम, ये केस आमिर मुस्तफ़ा का केस तो आपके सामने है, और इससे पहले भी सिंध हुकूमत के जो हमने देखे एक्टिविटीज़ देखी तो वो मुनशियात के ख़िलाफ़ और इंसदाद मुनशियात इक़दाम थे। लेकिन इस वक्त जो है एक बड़ा चैलेंज है कि तालीम इदारों में, यूनिवर्सिटीज़ में, कॉलेजेस में मुनशियात जो है वो बिल्कुल आसानी के साथ पहुंच जाते हैं और उसको जो है रोका जाना मुश्किल है, चैलेंज है। क्या वजूहात है कि इस वक्त तक कोई ख़ास जो है इसमें पेशरफ्त नहीं हो सकी? थैंक यू वेरी मच। आपने जिस तरह केस के बारे में बताया, केस से पहले भी शजीर इनाम मेमन साहब जो कि हमारे सीनियर मिनिस्टर हैं, उन्होंने असेंबली के फ्लोर पे भी हर एमपीए से हर कॉन्स्टिट्यूंसी में ये ऐलान किया कि ये ड्रग्स है, ड्रग अब्यूज़ जो है ये ऐसी लानत है हमारे माशरे में। हमें इसके खिलाफ जितना भी हम जो भी चैलेंजेस हैं और जितना भी हम करें उतना कम है, और हमें बहुत सीरियसली इसको लेना पड़ेगा। और आपने देखा होगा कि एक्साइज डिपार्टमेंट जो है वो हरकत में आया और बहुत सारे ऐसे क्रैकडाउन्स किए गए जिसमें बड़े लोगों को जो इस मुनशियात फरोश और इन सारी चीज़ों में मुलव्विस थे उनको पकड़ा भी गया। अनफॉर्चुनेटली उन लोगों को बेल थ्रू कोर्ट्स मिल जाती है, तो ये भी बहुत ही बड़ा एक अलमिया है कि आप इस तरह के लोगों के ऊपर क्रैकडाउन करते हैं और उसके बाद जो है उनको बेल्स मिल जाती हैं। तो उम्मीद यही है कि अब जब आप क्रैकडाउन करें, ताकि ये जो स्कूल्स एंड यूनिवर्सिटी में आप भी देखें, ये जो मुस्तफ़ा का जो केस है इसमें भी आप देख रहे होंगे कितने यंग बच्चे हैं जो कि अंडर द इन्फ्लुएंस ऑफ ड्रग्स और ये सारी चीज़ें किस तरह की हरकतें और किस तरह की एक्टिविटी कर चुके हैं, जिसमें सिर्फ माँ बाप ही नहीं बल्कि पूरा माशरा मुतासर हो रहा है। हमें बहुत ज़रूरत है एज ए पेरेंट, गवर्नमेंट ने, सीनियर मिनिस्टर ने अपील की है पेरेंट्स से कि प्लीज़ आप अपने बच्चों या जो भी उनका वे अबाउट्स हैं, जो भी उनकी एक्टिविटीज़ होती हैं, उसके ऊपर एक अच्छी विजिलेंस और एक आय रखें। माँ बाप को चाहिए कि वो अपने बच्चों के साथ एक ऐसा माहौल रखें जिसमें वो खुदा ना खास्ता अगर किसी ऐसी चीज़ में आ गए हैं तो उनको रिहैब जो है वो प्रोवाइड हो सके, ताकि वो ड्रग यूज़ में ना जाएं और अब्यूज़ में ना जाएं। सही। अच्छा मैडम, एजुकेशनल इंस्टीट्यूट्स तक बिल्कुल आसानी के साथ जो है वो मुनशियात फरोशी हो रही है और सप्लाई हो रही है, तो उसको रोकने के लिए सिंध हुकूमत क्या कर रही है? वालदेन का तो फर्ज है, जाहिर सी बात है, वालदेन बिल्कुल वालदेन का भी फर्ज है, सिंध गवर्नमेंट का फर्ज है, क्योंकि इस स्टेट की रिस्पॉन्सिबिलिटी होती है। हमने स्कूल्स में भी और हमने बोला है हम रैंडम जो है वो चेक करेंगे। हम किसी को ह्यूमिलिएट नहीं करना चाहते, किसी बच्चे को या किसी फैमिली को, लेकिन ये ड्रग्स का जो मेनेंस है इससे गवर्नमेंट बहुत सीरियस है। क्रैकडाउन चल रहे हैं, एक्साइज डिपार्टमेंट जो है वो हरकत में है, और आप बहुत बड़े बड़े जो है
آئس ہو گیا یا یہ ساری چیزیں جو ہو گئیں. پہلے تو آپ کو پتا ہے کہ الکوہول ایک چیز ہوتی تھی جس کے پیچھے ہم جو ہے وہ کرتے تھے, اور کچی شراب اور یہ ساری چیزیں. اب تو وہ بہت پیچھے رہ گیا. اب یہ پورا جو ہے ڈرگ کا ایک میننس کریٹ ہو گیا جس کے پیچھے سندھ گورنمنٹ جو ہے بہت سیریسلی جو ہے کریک ڈاؤن بھی کر رہی ہے, اور ایک جو نیکسس ہوتا ہے اس کو توڑنے کی. ابھی بھی آپ نے دیکھا ہوگا کہ یہ پورا ایک نیکسس ہے, اس میں ایک دو بڑے نام ملوث نہیں ہے, اس میں بہت سارے نام وہ ہوتے ہیں, اور انویسٹیگیشن ہوگی تو obviously انویسٹیگیشن کے ساتھ ساتھ جو ہے کریک ڈاؤن بھی ہوں گے, لوگ پکڑے جائیں گے, پھر ان کے ساتھ جو ہے لا جو ہے ان کی قانونی کارروائی ہوگی, جیسا میں نے آپ کو بتایا. پھر یہ کورٹس میں جائیں گے, ساری چیزیں ہوں گی. ہماری کوشش یہی ہے کہ اسکول, یونیورسٹیز اور ان ساری چیزوں میں جہاں پہ بھی یہ نیکسس پھیلا ہوا ہے اس کو توڑیں, تاکہ ہمارے بچوں کا جو مستقبل ہے وہ خراب نہ ہو, ہیلتھ خراب نہ ہو, اور ایسے واقعات پھر نہ ہوں. صحیح. اچھا میڈم, جیسے آپ نے کہا کہ حکومت اور سندھ پولیس اور ادارے جو ہیں وہ پکڑتے ہیں, پھر کورٹ سے وہ بیل لے کے آزاد گھومتے ہیں, اور پھر وہی ایکٹیویٹیز بھی ظاہر سی بات ہے انہی ایکٹیویٹیز میں وہ جاتے ہیں اور وہی کام کرتے ہیں, منشیات فروشی کرتے ہیں. بالکل ایسا ہی جیسے کوئی ریپ کیس کا کوئی جوابدار ہوتا ہے تو اس کو گرفتار کیا جاتا ہے, پھر وہ بیل مل جاتی ہے یا کچھ ہو جاتا ہے. تو سندھ حکومت جب بھی ہماری بات ہوتی ہے تو ان بالخصوص منشیات فروشی اور منشیات اور ریپ کیسز کے حوالے سے جب بھی بات ہوتی ہے تو یہی چیز سامنے آتی ہے. تو کیا اس سسٹم کو بہتر کرنے کے لیے کوئی قانون سازی کی جا سکتی ہے؟ اس کو بہتر کیسے کیا جا سکتا ہے؟ دیکھیے قانون آلریڈی موجود ہے. جو آپ ریپ کیسز کی بات کر رہے ہیں, اگر ایک تو پہلی بات ہمارے یہاں جو نا ریپ کیس کی رپورٹنگ بھی نہیں ہوتی, کیونکہ لوگ ڈرتے ہیں, لوگ اپنی عزتوں کو بچانے کی وجہ سے وہ پرابلم ہوتی ہے. لیکن ایز گورنمنٹ, ایز پولیس, جب آپ یہ کرتے ہیں اور فلی انویسٹیگیشن ہوتی ہے تو پولیس اپنی طرف سے انویسٹیگیشن پوری کر کے جو ہے پھر وہ کورٹ کی طرف لک کرتی ہے کہ وہاں سے جو ہے جسٹس ملے, وہاں سے جو ہے بیل نہ ملے, وہاں سے جو ہے انویسٹیگیشن اتنی تھرو ہوتی ہے. اور وہ ہماری پولیس کی, سندھ گورنمنٹ سندھ پولیس کی انویسٹیگیشن بہت تھرو ہوتی ہے, اور جب وہ کورٹس میں پہنچتی ہے تو کورٹس کے لاز موجود ہیں, ہمیں ان کو اسٹرکٹلی وہ کرنا ہے, اور وہ کورٹس کا کام ہے. انفارچونیٹلی ہم کورٹس میں وہ نہیں کر سکتے, ہمارے قانون موجود ہیں. ریپ کا یا منشیات کا جو وہ ہوتا ہے اس کو ہم وہ باہر نہیں آنا چاہیے, اس کو بیل جو ہے گرانٹ نہیں ہونی چاہیے. اور ریپ کیسز میں تو آئی ڈونٹ تھنک کہ ایسا ہوتا ہے. جو اکیوزڈ ہوتا ہے جب اس کے پہ انویسٹیگیشن ہو جاتی ہے, اور اگر وہ مجرم ہے تو بائی دا بک اس کو جو ہے سزا بھی ہوتی ہے. رہی بات اس میں یہ بیلیبل افینس دیکھنا پڑتا ہے کہ کتنا اس کے پاس اماؤنٹ آف ڈرگس تھے اور یہ ساری چیزیں, تاکہ ان کو بار بار بیل نہ ملے. اور بیل جب تک ہم کورٹس کے تھرو ان کو اریسٹ کر کے جیل نہیں کریں گے, ہم ان کا نیکسس نہیں توڑ سکتے. اور انفارچونیٹلی یہ ایک ایسا کارٹلز جو ہوتے ہیں جس میں اوپر سے لے کے نیچے تک ہر طرح کے لوگ انوالوڈ ہوتے ہیں, جب تک ہم اس نیکسس کو نہیں توڑیں گے یہ جو ڈرگز اور ڈرگز ابیوز, منشیات کی جو لعنت ہے, یہ ہمارے یہاں سے ختم نہیں ہو سکتی. ہم اپنے بچوں کو جب بچانا چاہتے ہیں, ہم اپنے تعلیمی اداروں کو, ہم ان کا فیوچر جب سیکیور کرنا چاہتے ہیں, تو ہمیں میک شور کرنا پڑے گا کہ ہمارے بچے ان چیزوں میں ملوث نہ ہوں. صحیح. اچھا, پچھلے دنوں میڈم سی ایم سندھ سید مراد علی شاہ صاحب نے پریس کانفرنس کی تھی, تو وہ بھی کہہ رہے تھے کہ مصطفیٰ عامر قتل کیس میں بہت ساری ایسی چیزیں ہیں جو ہم ڈسکلوز نہیں کر سکتے, بتا نہیں سکتے. تو کچھ دنوں کے بعد اداکار جو ہیں ساجد صاحب, ان کے بیٹے کا نام بھی آ گیا, اور وہ کہتے ہیں کہ مصطفیٰ قتل کیس سے دھیان ہٹانے کی کوشش کی جا رہی ہے اور اس کو پھنسایا گیا ہے. تو کیا اور بھی نام ہیں جو اس چین کا حصہ ہیں؟ اور دیکھیں انویسٹیگیشن آن گوئنگ ہے. بہت ساری چیزیں واقعی میں ڈسکس نہیں کی جاتی, لیکن کبھی کبھار میڈیا پہ آ جاتی ہے. لیکن انویسٹیگیشن آن گوئنگ ہے, اس میں جیسے جیسے نام آتے جا رہے ہیں پولیس جو ہے اپنی کارروائی کرتی جا رہی ہے. یہ ہوم منسٹر صاحب نے بھی, سی ایم صاحب نے بھی اس کو کیٹیگورکلی کہہ دیا تھا کہ کوئی بھی اس میں ملوث ہو, وہ بڑا نام ہے, وہ چھوٹا نام ہے, وہ جو سا بھی نام ہے, کسی معصوم بچے کی جان جانا, اس کو obviously گورنمنٹ, کوئی بھی گورنمنٹ ہوگی, اس کو بہت سیریسلی لے گی. اور بائی دا لا ہم اس کو وہ کریں گے. انویسٹیگیشن چل رہی ہیں, جیسے جیسے جو نام آتا جا رہا ہے
या कोई भी वो दायरा जो है वो बड़ा भी होता जा रहा है इन्वेस्टिगेशन का। जितने लोग मुलव्वस हैं इसमें उनको बाय द बुक बाय द लॉ जो है वो तफ्तीश भी की जा रही है और बिल्कुल एक अनबायस्ड और एक ऐसी इन्वेस्टिगेशन करके इस केस को सॉल्व करना है। और इसमें जितने भी लोग हैं जो इस मर्डर से रिलेटेड हैं या इस तरह की किसी एक्टिविटी से रिलेटेड हैं उनको जो है सज़ा ज़रूर होगी। बहुत शुक्रिया मैडम, आपने हमें टाइम दिया। नाज़रीन, हिकिड़ो वॾो अलमियो आहे त दर्सगाहुनि ताईं नौजवान नस्ल ताईं मुनशियात पहुची वञे थी। हीउ जेको मुस्तफ़ा आमिर क़त्ल केस आहे उन जी जांच हली रही आहे, उन में मुख़्तलिफ़ नाला साम्हूं अचनि पिया, पर असां माज़ी में बि ॾिठो आहे, तव्हां बि ॾिठो आहे त जॾहिं बि इन क़िस्म जा केस हूंदा आहिनि पोइ उन्हनि मां जेके माण्हू हूंदा आहिनि उहे निकिरी वेंदा आहिनि, इन्वेस्टिगेशन जो रुख़ मोड़ियो वेंदो आहे, सेटलमेंट्स थी वेंदियूं आहिनि, मुख़्तलिफ़ शयूं असांखे नज़र ईंदियूं आहिनि जंहिंजे करे उहे जेके केस आहिनि उहे हतमी उन ताईं न पहुचंदा आहिनि ऐं अदालतुनि मां बेल मिली वेंदियूं आहिनि। त हिकिड़ो वॾो चैलेंज ज़रूरु आहे इदारनि जे लाइ, हुकूमत जे लाइ हिकिड़ो तमामु वॾो चैलेंज आहे त हिन जेका मुनशियात आहे उनजो विकिरो, उनखे कीअं रोकिजे, उहा कीअं सप्लाई थिए थी, किथां सप्लाई थिए थी, कहिड़ियूं बाअसर धुरियूं उन में मुलविस आहिनि, इन जो ज़रूरु हिकिड़ो वॾो हिकिड़ो जेको नेटवर्क आहे उनखे टोड़ण जी ज़रूरत आहे ऐं हिकु वॾे कंहिं ग्रैंड ऑपरेशन जंहिंखे पाण नालो ॾियूं त उनजी बि ज़रूरत आहे, छाकाणि त हर शहर में हर वाहण बस्ती में मुनशियात एॾी सस्ती मिली, एॾी सवली मिली वञे थी जो तव्हांखे फ्रूट बि न मिलंदो पर मुनशियात ज़रूरु मिली वेंदी। इहो हिकिड़ो वॾो अलमियो आहे ऐं हिकिड़ो ईअं सम्झो त अहिड़े मोड़ ते पाण बीठा आहियूं जेकॾहिं हिन वक़्तु बि के फ़ैसिला न कया विया, स्टेप्स न वरिता विया त यकीनी तौर ते तमामु इन जा नाकारी असर पवंदा ऐं सूरत हाल सुठी न हूंदी। असां ज़िक्र कयूं पिया त वफ़ाक़ी काबीना में वाद कई वई आहे, मेंबरनि हलफ़ बि खयो आहे। ॿिए पासे ॾांहुं जेका वज़ीर आला पंजाब आहे मरियम नवाज़ आहे, उन्हनि जी इश्तिहारी मुहिम आहे, उन ते पाण ॻाल्हाईंदासीं। वक़्तु आहे ब्रेक जो, मिलूं था ब्रेक खां पोइ। नाज़रीन भली कार चवंदासीं, ज़िक्र कयूं पिया त मुस्तफ़ा आमिर क़त्ल केस जी जांच किथे पहुती आहे ऐं उन में जेके जांच थी आहे उन में कहिड़ी अॻभराई थी आहे, कहिड़े रुख में जांच हले पई। असांखे हिन वक़्तु जॉइन कयो आहे कराची मां आवाज़ न्यूज़ जो रिपोर्टर आहे आमिर सुप्रो। अस्सलाम वालेकुम आमिर। जी वालेकुम अली रज़ा। जी आमिर, छा सूरत हाल आहे ऐं मुस्तफ़ा आमिर क़त्ल केस जी जांच जेका आहे उहा किथे पहुती आहे, कहिड़े रुख में हले पई, छा क़त्ल ऐं मुनशियात जे विकिरे में मुलविस जवाबदारनि खे सज़ा मिलंदी, इहो बि हिकु सुवालु आहे। जी बिल्कुलु अली रज़ा, मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त आमिर मुस्तफ़ा क़त्ल केस में रोज़ाना जेकी आहे मुख़्तलिफ़ जेके एंगल अचनि था, आम पेशरफ़ थिए थी। मुस्तफ़ा आमिर क़त्ल केस जे लाइ अॼु जेको आहे वज़ीर आला सिंध IG सिंध गुलाम नबी मेमण तोड़े एडिशनल IG जावेद आलम ओडो खे घुराए करे क़त्ल बाबति जेको आहे आम जेको आहे तफ़सील तलब कया आहिनि। वज़ीर आला जे हिदायतुनि खां पोइ जेकी आहे जेकी कमेटी जोड़ी वई आहे, कमेटी जा जेके CIA जो जेको DIG मुक़द्दस हैदर आहे उहो चेयरमैन हूंदो, जॾहिं त SSP सैद इरफान बहादुर समेत अनिल कुमार ऐं उन सां गॾोगॾु इन्वेस्टिगेशन SSP 2 कोरंगी उहा बि हिकिड़ी कमेटी जोड़ी वई आहे जेकी वधीक उनजी इंक्वायरी कंदी। पर अॼु बि जेको आहे मुस्तफ़ा आमिर क़त्ल केस में जेको आहे कोर्ट जे ॿाहिरां जेको अरमगान जेको जवाबदार हो उनजे पीउ इल्ज़ाम लॻायो आहे त मुंहिंजे पुट खे 10 ॾींहंनि खां जेको आहे वॉशरूम न छॾे सां गॾोगॾु रोज़ाना जे बुनियाद ते तशदुद कयो पियो वञे। पर पुलिस अॼु बि उनजो रिमांड वरितो आहे। ही मुख़्तलिफ़ एंगल जेको आहे थींदा पिया वञनि। हिकु तरफ़ ॿुधायो वञे पियो त हीउ जेको मामिलो आहे ही मंशात सबबु जेको आहे ॿिनि दोस्तनि जे विच में जहिड़ो थियो, जंहिं सबबु मंशात जे नशे में अची करे उनखे आमिर मुस्तफ़ा खे क़त्ल कयो वियो। ॿिए तरफ़ आमिर मुस्तफ़ा बि जेको आहे पहिरियां मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त हिकिड़े केस मंशात जे केस में गिरफ़्तार थी चुको हुयो। पर ही 6 जनवरी ते जेको आहे आमिर मुस्तफ़ा खे जेको पंहिंजो दोस्त अरमगान हुयो उन तशदुद करे दुराइची वारे इलाइक़े में गाॾी में विझी करे छाड़ियो, उन खां पोइ उनखे गिरफ़्तार कयो वियो। ॿिए तरफ़ जेकी मुस्तफ़ा आमिर जी माउ आहे उहा बि जेको आहे कोर्ट में हुई, उन सां गॾोगॾु अरमगान जो पीउ बि हुयो। पर अॼु इहो जेको आहे मुख़्तलिफ़ जेको आहे जेल जे अंदरि जेकी ATC कोर्ट हुई उन में ॿुधणी थी, जंहिंमें
जवाबदार अरगमान जो जेको वकील आहे उन बि पंहिंजा दलाइल ॾिना ऐं उन खां पोइ जेको आहे पुलिस वधीक जेको आहे ATC खां उनजी रिमांड वरिती आहे। अच्छा आमिर, ज़रियनि खां कहिड़ी सुध पइजी सघी आहे, छाकाणि त हिन में हिकिड़ो नालो जेको आहे उहो अदाकार साजिद हुसैन आहे, हुनजो पुटु आहे, ऐं ज़रिया चवनि पिया त ॿिया बि अहिड़ा खोड़ नाला आहिनि जेके बाअसर शख़्सियतूं आहिनि, वॾियूं शख़्सियतूं आहिनि, उन्हनि जा बि हिन में ॾिसो नाला आहिनि। जी अली रज़ा, ॾिसो जेकॾहिं जेको पंहिंजो असांजो अदाकार आहे उनजे पुट जी ॻाल्हि कजे त उनजो मामिलो अलॻि आहे। CIA पुलिस जेको आहे उनजे साजिद जो जेको पुटु आहे उनखे एॾी वॾी त कंहिं मंशात सां गिरफ़्तार न कयो, पर सिर्फ़ु 250 ग्राम जो जेको जेके नशे आवर शयूं हुयूं उन्हनि सां गिरफ़्तार कयो वियो शराब, ऐं उहो जेको CIA पुलिस जेको आहे उन केस जो रुख इन तरफ़ मोड़ियो वियो त हीअ बि जेको आहे डिफेंस जा जेके इलाइक़ा आहिनि उनमें मंशात विकिरो कंदो, यानी ॿाहिरां जेकी ॿाहिरि मुल्क खां मंशात घुराए करे मुख़्तलिफ़ जेके डिफेंस जा इलाइक़ा आहिनि उते मंशात विकिरो कंदो, जंहिं बाद जेको साहिर आहे उनखे इहो ॼाणायो वियो त इन जा जेके एंगल्स आहिनि उहे मिलनि था। ॿिए तरफ़ ज़रिया इहो बि त ॿुधाइनि पिया त जेकी आहे जेको अरबगान ऐं जेको आमिर मुस्तफ़ा जे विच में डील हली रही आहे, यानी पैसनि जी ऑफर कई पई वञे, पर जो हुनजी माउ जो जेको वीडियो बयानु आहे हुन में हुन वाज़िह चयो, हुनजो जेको पीउ हुयो हुन बि वाज़िह कयो त कंहिं बि सूरत में जेको आहे असीं हुनखे बख़्शिश न कंदासीं। जेकॾहिं उहा मंशात जी ॻाल्हि कई त अॼु बि जेको आहे सूबाई वज़ीर जेकी प्रेस कॉन्फ्रेंस कंदे इहो ई ॿुधायो त जेको मंशात जो नशो आहे उन सबबि जेके आदि जेके मुजरिम आहिनि उहे एतिरा त परे हलिया था वञनि जो उहे पंहिंजे पीउ वालिद तोड़े जेकी उन्हनि जा दोस्त आहिनि उन्हनि खे मारण में देरि नथा कनि। उन हिकिड़ो हैदराबाद जो मिसाल ॾिनो त हैदराबाद में जेको पंहिंजो जंहिंजे जेको असांजो अदीब हुयो उनजे जेके पुट आहे उन बि जेको आहे नशे सबबि पंहिंजे पीउ खे क़तल कयो त सूबाई वज़ीर शर्जील इनाम पिणु इहो चयो अॼु त वफ़ाक़ी हुकूमत समेत जेकी सिंध हुकूमत आहे उनखे अखियूं खोले करे क़दम खणणा पवंदा त जेकी नशे आवर शयूं आहिनि उन्हनि ते कंट्रोल कयो वञे, ऐं कराची में ख़ासि करे जेके पोश इलाइक़ा आहिनि उहे मुख़्तलिफ़ जेके ऑनलाइन जेको आहे मंशात फ़रोज़ थिए थी। सूबाई वज़ीर इहो बि चयो त कुझु माण्हू अहिड़ा आहिनि जेके घरनि में पंहिंजे ॿारनि खे क़ैद कयूं वेठा आहिनि, यानी जेकॾहिं नशे जी ॻाल्हि कजे त हीउ नशो अहिड़ो नशो आहे जो जेके पीअंदड़ नशे वारा नौजवान माण्हू आहिनि उहे कंहिंखे मारण में देरि बि नथा कनि। त सिंध हुकूमत जी कोशिशि आहे इहा त जेके नशे जूं शयूं आहिनि उन्हनि ते कंट्रोल कयो वञे, पर हिन महिल ताईं इहो ॾिसण में कोन थो अचे। ज़ाहिर आहे कराची जी ॻाल्हि करिजे त कराची में जेकी बलोचिस्तान जो बॉर्डर लॻे थो उन तरफ़ खां बि मंशात अचे पई। जॾहिं सूबाई वज़ीर हुयो त उन मुख़्तलिफ़ जेके इलाइक़नि में कारवायूं कयूं ऐं वॾे मिक़दार में मंशात बि कई, पर यकीनन इहा हक़ीक़त आहे त नशे सबबि जेकी नौजवान आहिनि उनमें क्रिस्टल आहे जेको ॿियो नशो आहे उन सबबि यकीनन उन्हनि जो जेको दिमाग़ी तवाज़ुन ठीकु न आहे, उहे पंहिंजे वालदेन समेत जेकी दोस्त आहिनि उन्हनि खे बि मारण में देरि नथा कनि। सही। अच्छा आमिर, आख़िरी सवाल आहे, दर्सगाहुनि में मनशियात पहुची वञे थी, कीअं पहुचे थी, इन जे लाइ छा अव्हांखे नज़र अचे पियो त क़ानून लागू कंदड़ इदारा कमु कनि पिया? ॾिसो अली रज़ा, जेकॾहिं कानून लागू कंदड़ इदारनि जी ॻाल्हि कजे त उन्हनि ते बि हिकु सवाल या निशान आहिनि। त ज़ाहिर आहे दरसगाहुनि समेत जेके असांजा कॉलेजिस आहिनि, स्कूल आहिनि, यूनिवर्सिटीज़ आहिनि, उन्हनि में जेकी महांगी तरीन जेकी मंशात आहे, जेके आइस ऐं क्रिस्टल जेको आहे चई सघे थो, यकीनन उहा पहुची रही आहे। ख़ासि करे मां जीअं पहिरियां बि ज़िक्र कयो त ऑनलाइन जेकॾहिं ऑनलाइन किथां बुकिंग कयो था त उहो पार्सल जी सूरत में अव्हां वटि उहा मंशात पहुचे थी ऐं उहे नौजवान इस्तेमालु कनि था। जेकॾहिं हुकूमत खे सीरियस करिणो पवंदो त उन खां सभ खां पहिरियां जेकी वफ़ाक़ी हुकूमत जो इदारो आहे ANF आहे, उन सां गॾोगॾु जेके मुल्क जूं एंट्री जूं पॉइंटूं आहिनि उन्हनि ते सख़्ती करणी पवंदी। ज़ाहिर आहे मंशात में जेको आहे हुकूमत सां गॾोगॾु जेकी ख़ासि करे पुलिस आहे उहा बि इन्वॉल्व आहे। ज़ाहिर आहे कंहिं न कंहिं सहूलियत सबबि जेकी पुलिस जा ज़ाहिर आहे असीं कराची में ॾिसूं था त जेके पुलिस एहलकार आहिनि इन सां गॾोगॾु एक्साइज़ जा जेके माण्हू आहिनि उहे बि इन्वॉल्व आहिनि। त यकीनन सिंध हुकूमत समेत जेको वफ़ाक़ी हुकूमत आहे उनखे संजीदगी सां कमु करणो पवंदो त जेको मंशात आहे उन ते कंट्रोल कयो वञे ऐं ॾींहों ॾींहुं जेको आहे नौजवाननि में जेकी मंशात जा केस नज़र अचनि था उन्हनि सबबि नुक़सान थी रहियो आहे। कुझु त अहिड़ा नौजवान
माण्हू आहिनि जेके पंहिंजे वालदेन ते तशदुद कनि था ऐं पोच लाइ कनि बिल्कुलु, जेके बिल्कुलु रांदड़ सही था चओ। नौजवाननि जा वालदेन बिल्कुलु आहिनि सही था उहे चओ, वॾी महिरबानी। कंहिंखे ॿुधाइण बि नथा चाहिनि त असांजा जेके औलाद आहे या जेके बच्चा आहिनि उहे मंशात में वकोड़ जी चुका आहिनि। ज़ाहिर आहे मुख़्तलिफ़ जेके मंशात जा सेंटर। ठीकु आहे, वरी महिरबानी आमिर हिन वारे सां तफ़सीली तौर ते ॻाल्हि ॿोल करण जे लाइ। नाज़रीन, वक़्तु आहे ब्रेक जो। ब्रेक खां पोइ असां ॻाल्हाईंदासीं, ज़िक्र कंदासीं वफ़ाक़ी काबीना जो ऐं मरियम नवाज़ जी इख़्तियारी मुहिम जो। जी नाज़रीन, भली कार चवंदासीं। वफ़ाक़ी काबीना में वाद कई वई, 9 मेंबरनि हलफ़ बि खणी वरितो आहे। 13 वफ़ाक़ी वज़ीर, 11 ममलकती वज़ीर ऐं 3 सलाहकार शामिल आहिनि। वफ़ाक़ी काबीना में वाद छो कई वई आहे, पाण ते बि ॻाल्हि कंदासीं। ऐं इन खां पहिरियां किफ़ायतशारी जी ॻाल्हियूं थियनि पियूं, पर जेकॾहिं वज़ीरनि जी जेका फ़ौज आहे उनखे वधाए पियो वञे, ममलकती वज़ीर वधाए पिया वञनि, 13 वफ़ाक़ी वज़ीर वधाए विया आहिनि, 3 सलाहकार वधाए विया आहिनि, त हिते इहो सवाल निशान थिए थो त किफ़ायतशारी जेका मुहिम आहे उहा केॾांहुं वेंदी। ऐं मुख़ालिफ़ धुर जे पार्टियुनि जे इजलास अॻियां रंडकूं कंहिं विधियूं, इन ते बि ज़रूरु पाण ॻाल्हि ॿोल कंदासीं। ऐं इस्लामाबाद में अपोज़िशन अॻवाननि खे इजलास करणु न ॾिनो पियो। उन सां गॾोगॾु मरियम नवाज़ साहिबा जेका पंजाब जी चीफ मिनिस्टर आहे, उन इश्तिहारी मुहिम हलाई आहे ऐं तमामु वॾी इश्तिहारी मुहिम हलाई आहे। उनजो फ़ाइदो थींदो खेसि या नुक़सानु थींदो, वज़ीर आला पंजाब डिजिटल मीडिया जे दौर में प्रिंट मीडिया ते एतिरो फोकस छो कयो आहे, ऐं उन ते बि ज़रूरु ॻाल्हि ॿोल कंदासीं। असांखे हिन वक़्तु जॉइन कयो आहे सीनियर सहाफ़ी ऐं तज़ निगारन एजाज़ अहमद साहब। अस्सलाम वालेकुम एजाज़ साहब। जी वालेकुम। एजाज़ साहब, शहबाज शरीफ साहब कहते हैं कि हम अखराजात कम कर रहे हैं, किफ़ायतशारी की मुहिम पर काम कर रहे हैं और उस पर अमल पेरा हैं, और वज़ीर ख़जाना भी यही कह चुके हैं। लेकिन आज 13 वफाकी वज़ीर, 11 ममलकती वज़ीर और 3 मशीर जो हैं वो इस कैबिनेट में बढ़ाए गए हैं। कैसे देखते हैं इस इक़दाम को, इस फैसले को? जी अली रजा, इसके ना मुख्तलिफ पहलू हैं। एक ये बात तो दुरुस्त है कि वफाकी काबीना में कुछ स्लॉट्स खाली रखी गई थी पाकिस्तान पीपल्स पार्टी के लिए, और उन पर पाकिस्तान पीपल्स पार्टी से कहा जा रहा था कि वो आ जाए तो उनके हवाले कर दी जाएगी वो वजारतें, लेकिन पीपल्स पार्टी नहीं आई। लेकिन इसका एक बड़ा अफेक्ट भी है, बहुत शदीद अफेक्ट है। एक जानिब आप ऑस्टेरिटी ड्राइव चला रहे हैं। आज सुबह ही वजीर खजाना ने यह भी ऐलान किया कि हम कुछ डिपार्टमेंट्स बंद करने जा रहे हैं। अच्छा, फिर वो जो कमेटी बनाई थी इस हुकूमत ने, उसने कई हजार लोगों को बेरोजगार करने का ऐलान कर रखा है, और उनकी सिफारिशात भी दे दी गई हैं, और उनमें हजारा लोग हैं जो ग्रेड 1 से 16 तक के हैं। यानी अगर आप 10, 15, 20 जो है वो टॉप ब्यूरोक्रेट्स को हटा दें, या M1 या MP1 स्केल वालों को हटा दें, तो वो सारे के सारों की नौकरियां बच सकती हैं। वो भी नहीं किया गया। पाकिस्तान स्टील मिल से 300 लोगों को निकाले जाने की बात है, जिस पर आज पीपल्स पार्टी के मंजूर चौधरी ने एहतजाज भी किया है। तो एक जानिब आप ये कर रहे हैं और अपना साइज छोटा कर रहे हैं। आप IMF को खुश करने के लिए गरीब लोगों को बेरोजगार कर रहे हैं, उनसे रोटी रोजगार छीन रहे हैं, और ये वो इशू है जिससे माशरे में अदम इस्तेकाम भी पैदा होता है, क्योंकि गरीब आदमी जब बेरोजगार होता है तो जाहिर सी बात है फिर वो उसका ताल्लुक बराह रास्त लॉ लेस्टर से होता है। अमीर आदमी, बड़ा अफसर जो है वो अगर बेरोजगार होगा तो वो किसी न किसी प्राइवेट थिंक टैंक के साथ जा लगेगा, दुनिया में कहीं और मुलाजमत तलाश कर लेगा। गरीब आदमी को तो बेचारे को मुलाजमत नहीं मिलती। एक जानिब ये इशू है। दूसरी जानिब ये इशू ये है कि आपका आइन ये कहता है कि जो आपकी पार्लियामेंट का साइज है, उसका जो है ना वो 11% जो है वो आप वफाकी वज़रा के तौर पर रख सकते हैं। फेडरल कैबिनेट का साइज जो है वो आपकी पार्लियामेंट के 11% है आइन के तहत 18वीं तरमीम के बाद। लेकिन आज ही आपने 27 लोगों को शामिल कर लिया, यानी 13 वफाकी वज़रा हैं, 11 वज़राए मुमलिकत हैं। और दिलचस्प बात यह है कि आज चूंकि इस्लामाबाद में 2-3 एक्टिविटीज थी, ट्रैफिक जैम था, उसकी वजह से एक पीर इमरान शाह जो हैं वो पहुंच नहीं सके। ख्वाजा आसिफ की भांजी हैं शीर मनसब अली, वो और अरमगान सुबहानी वो भी नहीं पहुंच सके, और वो वजीर मुमलिकत और वजीर के तौर पर हाथ नहीं उठा सके। सही। दूसरा इसका इशू ये है कि आप आइन की आपने खिलाफ वर्जी आप कर रहे हैं। फिर एक इसमें एक और इखलाकी पहलू भी है। वो इखलाकी पहलू ये है कि औरंगजेब खिची जो हैं वो बहरहाल वो PTI में हुआ करते थे। PTI ने उनको टिकट नहीं दिया बेशक, लेकिन वो जीत कर आए और वो PTI की नशिस्तों पर बैठते रहे।
جب ابھی 26ویں ترمیم کی ضرورت پڑی تو انہوں نے ڈیفیکٹ کیا اور وہ پی ٹی آئی کو چھوڑ کر وہ آ گئے حکومت کی طرف. آپ نے ان کو بھی چونکہ کچھ نہ کچھ دینا تھا تو لہذا آپ نے ان کو بھی وزیر بنا دیا. پھر وہ رضا حیات حراج, وہ ان کو ہر حکومت میں جو حکمران ہوتا ہے اس میں جو ہے وہ خلیفہ وقت دکھائی دیتا ہے, وہ بڑا شریف آدمی دکھائی دیتا ہے, وہ بھی وفاقی کابینہ کا حصہ بن گئے. تو اس طرح کے 2-4 لوگ ایسے ہیں جن پر اب پی ٹی آئی شدید کیمپین چلائے گی اور وہ حکومت جو انڈر پریشر ہے وہ مزید انڈر پریشر آئے گی. لیکن اس کا جو اکنامک افیکٹ ہے نا وہ بہت ہمارے لیے زیادہ پرابلمٹک اس لیے ہوگا کہ آئی ایم ایف بھی ہو سکتا ہے اس پر اعتراض کرے, اس لیے کہ یہ ٹھیک ہے کہ وفاقی کابینہ کے حوالے سے قیصر شیخ نے پرسوں آن دی ریکارڈ یہ کہا ہے کہ وفاقی وزراء جو ہیں وہ اپنے عہدوں کی تنخواہیں نہیں لیتے, لیکن اتنی بڑی کابینہ کی ایک ایڈمنسٹریٹو کاسٹ تو ہوتی ہے نا. وزرائے مملکت کو آپ خطر دیں گے, عملہ دیں گے, وزراء کو آپ عملہ دیں گے, پھر جو مشیر ہیں ان کو آپ عملہ دیں گے, اور کوئی ضروری نہیں ہے کہ ان میں سے زیادہ تر لوگ تنخواہیں نہیں لیں گے. پھر پرویز خٹک صاحب کو شامل کر لیا گیا ہے. 2008 میں واصف زرداری کے ساتھ تھے, اس کے بعد وہ چھوڑ کر پہلے کچھ عرصہ نواز شریف صاحب کے ساتھ بھی ان کی ہمدردیاں نہیں, لیکن پھر وہ پی ٹی آئی میں چلے گئے اور خیبر پختونخوا کے وزیر اعلیٰ بن گئے تھے. اس کے بعد پھر وہ پی ٹی آئی سے ناراض ہوئے تو پچھلی دور میں سابق حکومت کے ساتھ چلے گئے تھے. اب پھر وہ الیکشن ہار گئے اور انہیں آپ نے کچھ عرصہ بٹھانے کے بعد پھر کابینہ میں شامل کر لیا. تو یہ میرا نہیں خیال کہ یہ کوئی بہت اچھی موو ہے کہ ایک ایسے موقع پر جب پاکستانی معیشت جو ہے وہ اکنامک کرنچ کا شکار ہے. پاکستانی اعجاز صاحب, یہ پی ایم ایل این کے حکومت کی مجبوری ہے یا یہ نام جو ہیں جو آپ نے بھی نام لیے اور جو ہر حکومت کا حصہ بھی رہتے ہیں لوگ, وہ کہاں سے آتے ہیں وہ آپ بھی جانتے ہیں, عوام بھی جانتے ہیں, ہم بھی جانتے ہیں, تو کیا اس وقت بھی ایسا ہی ہوا اور یہ جو نام ہے وفاقی وزراء اور وزرائے مملکت جو ہیں وہ کہیں اور جگہ سے نام آئے اور شہباز شریف صاحب نے بھی منظوری دے دی اور یہ کیبنیٹ نے بھی منظوری دے دی اور یہ پھر وفاقی وزراء بھی بن گئے, آج حلف بھی لے لیا؟ علی رضا, مجھے لگتا ہے یہ دونوں معاملات ہیں. ایک بات تو یہ ہے کہ جن لوگوں کو پہلے پی ٹی آئی نے کو چھوڑا, جنہوں نے, وہ ظاہر سی بات ہے ان کے ساتھ کچھ وعدے کیے ہوں گے, کچھ پنڈی والوں نے کیے ہوں گے, کچھ انہوں نے وعدے کیے ہوں گے, وہ وعدے پورے کرنا ضروری تھا تو چلیے ان کو لے لیا. لیکن خود پی ایم ایل این کے اندر ایک بڑی اس پر ٹسل چل رہی تھی, بڑی مطلب کھینچا تانی ہو رہی تھی. ہر آدمی جو ہے وہ بڑھ چڑھ کر جو ہے وہ حصہ لے رہا تھا پی ٹی آئی کے خلاف کیمپین میں بھی, اور لوگوں کی ضد یہ تھی کہ انہیں وفاقی کابینہ کا حصہ بنایا جائے. جو لوگ الیکشن نہیں جیت سکے, مثال کے طور پر طلال چودھری الیکشن نہیں جیت سکے تھے نیشنل اسمبلی کا, وہ معاف کیجیے گا, وہ ان کو ٹکٹ نہیں ملا تھا, پھر ان کو سینیٹ میں لے آیا اور ان کو وفاقی وزیر بنا دیا. وہ مریم نواز صاحبہ کے قریب ہیں. اسی طرح اور لوگوں کو بھی دیکھیں جو وفاقی کابینہ میں آئے ہیں تو ان میں زیادہ تر لوگ وہ ہیں جو مریم نواز صاحبہ کے قریب ہیں, یعنی مریم نواز کی گرفت جو ہے وہ مضبوط ہوئی ہے, شہباز شریف کی گرفت مضبوط نہیں ہوئی ہے. یہ بھی ایک سمجھا جا رہا تھا کہ شہباز شریف سے میرے خیال میں مزید انڈر پریشر ہوں گے ایسے فیصلوں کے لیے جو ان پاپولر ہوں گے یا جن سے صرف نون لیگ فائدہ اٹھا سکے گی. تو یہ بڑا ایک مسئلہ ہے کہ ہمارے ہاں جو سیاستدان بھی ہیں وہ بھی یہ نہیں سوچتے کہ اچھا, اگر انہوں نے اس وقت تو وہ یہ دعویٰ کرتے تھے کہ جی ہم نے تو اپنے ضمیر کی آواز پر لبیک کہا ہے, تو ضمیر کی آواز پر لبیک کہنے کا مطلب یہ تو نہیں ہوتا نا کہ جب آپ جس پارٹی کی آپ مخالفت شروع کر دی ہے, آپ نے ضمیر کی آواز پر اور دوسری پارٹی کی ضمیر کی آواز پر حمایت شروع کر دی ہے, تو آپ وہ پارٹی جب اقتدار میں آئے تو آپ جو ہے وہ ناراض ہو جائیں کہ مجھے کابینہ میں شامل نہیں کیا گیا. تو یہ وہ لوگ ہیں جو کابینہ میں شامل ہونے کے لیے دباؤ بڑھا رہے تھے, اور خود نون لیگ کے اندر اس پر کافی ٹسل بھی تھی, کافی لوگ دباؤ بڑھا رہے تھے, اور یہ خطرہ تھا نون لیگ کو کہ اگر ان کو اقتدار میں نہ لایا گیا, ان کو وفاقی کابینہ کا حصہ نہ بنایا گیا, تو شاید پنجاب میں نون لیگ کو ایسے وقت میں مزید نقصان ہو جب پی ٹی آئی جو ہے وہ اپنی آن سلاٹ جو ہے وہ اس کو مضبوط بھی کر رہی ہے, اور پی ٹی آئی کی پولیٹیکل پوزیشن جو ہے وہ بڑھتی چلی جا رہی ہے. صحیح. اچھا اعجاز صاحب, مریم نواز صاحبہ نے اشتہاری مہم چلائی اور پرنٹ میڈیا میں آپ نے دیکھا کہ ہر پنے پر مریم نواز صاحبہ تھی, تو اس سے ان کو فائدہ ملے گا یا نقصان ہوگا؟ لیکن ویسے ابھی جو آپ نے اپنی ابتدا میں بات کی اپنے انٹرو میں کہ ایک ایسے وقت میں جب ٹی وی چینلز کا راج ہے, ویسے تو ٹھیک ہے پرنٹ میڈیا کا اپنا ایک امیج ہے, پرنٹ میڈیا میں چھپی ہوئی بات جو ہے وہ
ریکارڈ کا حصہ رہتی ہے، بلکہ وہ اب تو سوشل میڈیا کا دور ہے، تو اب سارے اخبارات بھی جو ہے وہ انٹرنیٹ پر چلے گئے ہیں، تو وہ ان کا آرکائیو بن گیا ہے اور وہ ایک لمبے عرصے تک جب کوئی چاہے گا وہ خبر موجود رہے گی. لیکن یہ اس طرح کی دیکھیے نا، یہ بھی ایک بچکانا سی بات لگتی ہے. پہلے 2 روز پہلے ایک تو ملک میں 4 صوبائی حکومتیں ہیں، چاروں صوبائی حکومتیں اپنی اپنی سطح پر کام کر رہی ہیں، کچھ اچھے کر رہی ہوں گی، کچھ برے کر رہی ہوں گی. میں مطلب سمجھتا ہوں کہ پرفارمنس تو ہر کسی نے دی ہوگی نا، کچھ نہ کچھ دی ہوگی. لیکن کیا صرف یہ ایسا لگتا ہے مریم نواز صاحبہ کے اقدامات سے کہ جیسے صرف پنجاب ہی میں پرفارمنس ہو رہی ہے. ایک جانب وہ اپوزیشن کو دھکیل رہی ہیں، ان کے ساتھ وہ سیاسی وعدے جو کیے گئے تھے اس کی خلاف ورزیاں کر رہی ہیں، اس میں ان کو دیوار سے لگا رہی ہیں. دوسری جانب آپ دیکھیے کہ 2 روز پہلے اخبارات میں صرف ماسٹ اخبارات کا اپنا تھا، باقی سارا وہ اشتہارات تھا. وہ ماضی کی خبریں جو مریم نواز کی تھی ان کو بڑھا چڑھا کر اخبار اشتہار کے طور پر پیش کیا گیا، جو مکمل طور پر غیر اخلاقی بات ہے. پھر میں ایک زمانے میں خود اخبارات کا نیوز ایڈیٹر رہا ہوں، 88 میں بھی رہا، 94 میں بھی رہا. اخبارات کو سپلیمنٹ ضرور ملتے ہیں، لیکن ماضی میں ہم نے ہمیشہ یہ دیکھا ہے کہ سپلیمنٹ 12 صفحات کا، 4 صفحات کا ملتا تھا، 8 کا ملتا تھا، بہت تیر مارے تو 12 صفحات کا مل جاتا تھا. کوئی ایک آدھ شاید 14 یا 16 یا 20 صفحات کا ملتا تھا، وہ بھی غیر معمولی حالات میں. اب آپ نے اخبارات کو، قومی سطح کے اخبارات کو آپ نے 60 پیجز کا سپلیمنٹ دیا، 4 کلر سپلیمنٹ ہے. میں نے کل کسی سے پوچھا حساب کتاب، تو وہی کہہ رہے تھے کہ اس کے اوپر کوئی 18 ارب روپے لاگت آئے گی. اب یہ ایک ایسٹیمیٹڈ کاسٹ ہے جو اس کے اوپر آنی ہے، اس کا بل پے کرنا ہے. اب آپ ایک ایسے وقت میں اگین میں وہی بات کروں گا کہ ایک ایسے وقت میں جب آپ کی اکانومی انڈر پریشر ہے، پنجاب میں ٹارگیٹس پورے نہیں ہوئے ہیں، نہ ٹیکس کلیکشن کے ٹارگیٹس پورے ہوئے ہیں، نہ آئی ایم ایف کے جو ٹارگیٹس دیے گئے تھے وہ پورے ہوئے ہیں، اور آئی ایم ایف کے ساتھ آپ بات کر رہے ہیں اور آپ یہاں 18 ارب روپے صرف اپنی نمود و نمائش پر لگا رہے ہیں. صحیح اعجاز صاحب، بالکل آپ نے میں اسی سوال کی طرف جا رہا تھا جو آپ نے تخمینہ بتا دیا کہ تقریباً 18 ارب روپے کا یہ جو خرچہ پنجاب حکومت نے کیا ہے، تو اس کا پنجاب حکومت کیسے جواب دے گی اور تعین کیسے کیا جائے گا کہ یہ پیسے کہاں سے آئے اور کیوں؟ 18 ارب روپے اشتہاری مہم پر لگا دیے، مریم ہے مرہم جو مریم صاحبہ چلا رہی ہیں کمپین، اس پر لگا دیے، تو جو پنجاب کے عوام ہیں ان کے لیے اگر یہ کچھ کر لیتی، خاص طور پر ساؤتھ جو ہر دفعہ محرومی کا شکار رہتا ہے، تو وہ بہتر نہیں تھا کہ 18 ارب کا جو ہے لگ بھگ اتنا بجٹ جو ہے انہوں نے خرچ کر لیا، اور تعین کیسے کیا جائے گا اس کا؟ جی دیکھیے، ایک میں آپ کو دلچسپ بات بتاؤں علی رضا، گزشتہ یہ بالکل 24 گھنٹے پہلے پرانی بات ہے، گزشتہ روز اسی وقت تقریباً 8:30 پونے 9 بجے میں گیا راولپنڈی میں چکلالہ اسکیم نمبر 1 کی جانب. وہاں سپریم کورٹ کالونی ہے، اس کی دیوار ہے کوئی 12-13 فٹ اونچی. آپ یقین کیجئے کہ اس دیوار کے ساتھ کوڑے کے ڈھیر لگے ہوئے تھے، اس دیوار جتنے ہی بلند کوڑے کے ڈھیر لگے ہوئے تھے. راولپنڈی کے اکثر علاقوں میں گندگی ہے، شہر میں اسمیل ہوتی ہے اس کی، تو یہ صاف ستھرا پنجاب ایک تو کہاں سے آ گیا، نمبر 1. دوسری بات یہ ہے کہ ایک پرابلم یہ ہے ہمارے ہاں کہ جو آپ دیکھیں نا لاہور کا میڈیا، وہ ہمیں سب کو پروفیشنلزم سکھانے کی کوشش کرتے ہیں، لیکن جو پنجاب کا میڈیا ہے، خاص طور پر لاہور کا میڈیا، وہ صوبائی حکومت کی مدد سرائی کرتا رہتا ہے. وہ زیادہ جو ہے ان کی ضرورت نہیں ہوتی ہے کہ وہ کسی بھی صوبائی حکومت کو یا وزیر اعلیٰ کو چیلنج کریں یا اس کی کارکردگی پر سوالات اٹھائیں. یہ میں پچھلے 30 سال سے دیکھ رہا ہوں. یہی اس دفعہ بھی ہوا کہ جی پنجاب کے میڈیا کو انہوں نے خوش کرنے کی کوشش کی ہے. پنجاب حکومت نے اشتہارات دے کر، کیونکہ یہ سارے اخبارات وہ ہیں جو لاہور یا اسلام آباد سے چھپتے ہیں، کراچی جنگ چھپتا ہے چاروں جگہوں 5 جگہوں سے، لیکن ہو سکتا ہے جنگ کو نہ ملا ہو، لیکن باقی اخبارات جو ہیں وہ پنجاب بیس اخبارات سمجھے جاتے ہیں، ان کو دیا، ان کو خوش کر رہے ہیں. لیکن اس کا آپ یہ افیکٹ دیکھیے نا کہ وہ پنجاب حکومت جو 18 ارب روپے میڈیا مالکان کو خوش کرنے کے لیے دے رہی ہے، لیکن اس نے کبھی یہ نہیں پوچھا کہ آپ کے اخبارات جو ہے وہ ورکرز کو تنخواہیں دیتے ہیں یا نہیں دیتے. تو بالکل یہ بھی ذرا مشکل ہوگا، کیونکہ میں ابھی تو پی ٹی آئی چونکہ لگی ہوئی تھی ذرا اپنے کنونشن میں، یہ جو تحفظ آئین کنونشن کی جو آپ نے بھی بات کی، تو اب پی ٹی آئی کا رخ روشن اس طرف بھی ہو جائے گا، اور پیپلز پارٹی بھی چونکہ آج کل حکومت سے ناراض دکھائی دیتی ہے، تو میرا یہ خیال ہے کہ اگلے دنوں میں پولیٹیکلی ان کو پنجاب اسمبلی میں اتنے بھاری اخراجات کا جواب دینا ذرا مشکل ہو جائے گا. بالکل صحیح، لیکن میڈیا پھر بھی میرے خیال میں پنجاب کا جو میڈیا ہے وہ سویا رہے گا. بالکل صحیح کہہ رہے ہیں. بہت شکریہ اعجاز صاحب، آپ نے ہمیں ٹائم دیا. ناظرین، پروگرام جو وقت پہنچے تھے پہنچے تو اجازت لانے کے بعد